सब गोटा के गोड़ लगे छियन। एगो गिद्ध रहे तो ओकर बच्चा रहे घोंसला में, छोटा छोटा बच्चा सा रहे तो भूख से बिलबिलाइत रहे तो वो बहुत शिकार कर खोजेला एने से ओने गेलै, लेकिन ओकरा कोई शिकार नहीं मिले तो देखलक कि बहुत ओकर बच्चा सा छोटा छोटा चाई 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 करैत रहे भूख से। तो उ की कलकै कि एने ओने घूमलै तलाश करलकै तो देखलकै कुछ दूर में एगो लोमड़ी अपन बच्चा के 2 दिन पहले ही जन्म देलकै रह। तो ओकर आँखों नहीं खुललै रह, ओकरा देखलकै तो कहलकै उ बच्चा के जन्म देलकै है, ओहे बच्चा के लाके हम अपन बच्चा सबके खिला दै छियै। तो उ कुदल कुदल गेल, माने उड़ते उड़ते गेल गिद्ध आर ओ लोमड़ी के बच्चा जे रहे ओकरा उठा के चोंच ओकर बहुत मजबूत है लोमड़ी गिद्ध के, तो अपन मजबूत चोंच से उ लोमड़ी के 2 बच्चा रहे ओकरा उठा के ले आयल। एगो मतलब रहे बच्चा ओकरा उठा के ला के उड़े लगले। तो ओकरा देख के लोमड़ी बिलबिला गेल कि हमर बच्चा के लेके जाइए। सबके माय तो माइए न होइ छै, तब उ अपना बच्चा के पीछे पीछे दौड़े लगले आर उ ऊपर ऊपर उड़े आर नीचे लोमड़ी ओकरा पीछे दौड़ लगे और गिर गिराए मार गिर गिराए कि हमर बच्चा के छोड़ द, हमर बच्चा के छोड़ देथिन, अभी तो ओकर आँखों नहीं खुलले हैं, छोड़ देथिन छोड़ देथिन। तो उ गिद्ध बड़ा निर्मम हो गेले रह आ कहलकै नहीं एकरा हमर बच्चा खाएत, हमर बच्चा भूख से बिलबिलाइए, एहे बच्चा खा के पेट भर जाएत। आर उ का कहे छै बिना ओकर लोमड़ी के परवाह कर अपना उ छोटा छोटा बच्चा के अपना घोंसला में रख देल। ओकर बाद उ मार गिर गिराए लोमड़ी की दे देथिन हमरा बच्चा दे देथिन, लेकिन उ नहीं मानले। आर ऊपर में गिद्ध के बच्चा के भी चोंच नुकीला, पैदाइशे नुकीला होइ छै, उ सबके जन्मजाते मिल जाइ छै चोंच ऐसन मजबूत, वह चोंच से मार ठोट के उ लोमड़ी के बच्चा के। तब उ ठोटके तो की कहे छै उ सुने बिलबिलाए लगे, बोले कि छोड़ देथिन हमर बच्चा छोटा छोटा बच्चा है छोड़ देथिन, लेकिन नहीं गिद्ध नहीं मानले। आर जब बहुत देर चित्कार बंद हो गेलै तो समझ गए लोमड़ी कि हमर बच्चा सबके मार देलकै, अब ई गिद्ध के बच्चा हमर बच्चा के खा गेल। अब ओकर मातृ एकदम ममता उमड़ गेलै आर रोना बंद करके बदला लेवेला एकदम प्रबल हो गेलै आर कहलकै रुक तोहरा हम सिखबै छियो सबक। ओकर बाद उ थोड़ा थोड़ा करके जितना सूखल सूखल लकड़ी रहे पेड़ के गिरल उठा उठा के सब एक जगह इकट्ठा कैलक, आग लगा देलक। तो आग लगा देलक, जैसने आग लगलकै तो गिद्ध देखलक कि आग लगैया तो उ चिल्लाए लगले हे हे लोमड़ी की करे छी है, हमर ई है घोंसला है में तू की कहे छै आग लगबै छी, आग लग जेते पेट जल जेते हमर बच्चा सब मर जेते, तोरा तनको ममता नहीं हो, छोड़ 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 ई आग लगाना बंद कर ऐसे करके उ अपना चिल्लाए लगले गिद्ध। तो लोमड़ी बोले तोरा शर्म नहीं लगलो, हमरा बच्चा के खिला देलो अपना बच्चा के तो तोरा ममता नहीं जगलो, हमर बच्चा खिलाए गए तो तोरा ममता नहीं जगलो, तो हमरो तोरा बच्चा पर कोई ममता नहीं है, तू जैसे हमरा निसंतान करलक हो वैसने हम तोरो कर देबो। आर उ में आग लग गेल, पेड़ में हा के जले लगल आ घोंसला भी जल गेल, ओहे में बच्चा गिर के ओकर मर गेल। तो जैसे जो दोसर के बच्चा के नहीं प्रेम करे छै, दोसरा के प्रति ममता नहीं रखे छै, ओकरो अपना मतलब झेले के पड़े छै। तो एहे से ई कहानी से हमरा सीख मिले छै कि जैसन के तैसन होबे करे छै, जो जैसन करे छै ओकरा भरे ही के पड़े छै। ई कहानी के से एहे सीख मिले छै। आशा करे छै ना अहाँ सबके कहानी अच्छा लगले हो, तो अच्छा लगले हो तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करते दिन गोड़ लगे छी।